श्री राम से कह देना, श्री राम से कह देना, एक बात अकेले में, श्री राम से कह देना। दीप दरबार वइसे हे, आदमी के मन के हारे हार हे, मन के जीते जीत। मन के हारे हार अउ मन के जीते जीत, अउ मन से कर ले दुश्मनी अउ मन से कर ले प्रीत। मन राजा मन परजा, मने हे सब कुछ। दुनिया म मन से बढ़ के कोई चीज नहीं हे। तो मन हे राजा, मन हे परजा, अउ मन म हे भिखारी। मन म हो ध्यानी, मन म ज्ञानी, मन म बने पुजारी। मन म राम, मन म रावण, मन म बने सीता। मन म पढ़े पोथी पुराण, मन म पढ़े गीता। गीता। जय जय श्री राम। कबीर धाम, कवर्धा नगरी, कबीर के धाम हे। तो राम कहो आराम मिलेगा, सुबह नहीं तो शाम मिलेगा। खाने को पकवान मिलेगा, बैठने को विमान मिलेगा। खेलोगे खेल तो हो जाओगे फेल, पढ़ोगे पढ़ाई तो मिलेगी मिठाई। ये कवर्धा नगरी का ये अपना उद्देश्य। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, आज हमर धर्म नगरी कवर्धा म बागेश्वर धाम के दूसरा दिन कथा चालू हे संगवारी हो। जिहां संगवारी हो, एक स्टार आए, आमा चटनी बिगाड़ डरे वो। तो भैया स्टार हे, देख सकत हो, एला पहचानत हो से ज्यादा जानकारी खुद मैं नहीं दे सकूँ, खुद दिही अपन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमर जोहार मितान चैनल म। जोहार मितान चैनल में बहुत बहुत धन्यवाद सबला, जनता जनार्दन ला। अउ आज हमन बागेश्वर धाम के दर्शन बर आए हन कवर्धा नगरी म, धर्म नगरी कवर्धा कहलाथे। अपन कबीर धाम, कवर्धा नगरी, कबीर के धाम हे। तो राम कहो आराम मिलेगा, सुबह नहीं तो शाम मिलेगा। खाने को पकवान मिलेगा, बैठने को विमान मिलेगा। खेलोगे खेल तो हो जाओगे फेल, पढ़ोगे पढ़ाई तो मिलेगी मिठाई। ये कवर्धा नगरी का ये अपना उद्देश्य है। हमारे बड़े बड़े संत मुनि महात्मा लोग यहाँ पैदा हुए हैं, तो धर्म नगरी कवर्धा है। तो आप लोग मन ला बहुत बहुत बधाई, समस्त जनता जनार्दन ला। अउ तो भैया जी, आज के इंटरव्यू ला एक ऐसे माहौल बना, गाना गा के हमर इंटरव्यू ला प्रारंभ करबो। एकाध ठी बागेश्वर धाम के होही या तो कोई भक्ति रामायण गीत होही, त सुना के बता सकत। श्री राम से कह देना, श्री राम से कह देना, एक बात अकेले में, श्री राम से कह देना, एक बात अकेले में, श्री राम से कह देना, एक बात अकेले में। बहुत बहुत धन्यवाद भैया जी, जे आप मन हमर जोहार मितान चैनल में कीमती समय ला दे हो। तो अउ हमर धर्म नगरी के बारे में का कहना चाहत हो? हमर धर्म नगरी के बारे में यही कहना चाहत हन, हिंदू सनातन धर्म हमेशा समूह अच्छा संगठित रहे, समस्त भारत में हमारे सनातन धर्म संगठित रहे, यही कहना चाहता हूँ मैं। हिंदू भाइयों से नम्र निवेदन करता हूँ, संगठित रहे पूरा भारत, हिंदू अपना हिंदू धर्म। तो राम राज आज भी है और रहेगा भी, आज भी राम राज है और रहेगा ही राम राज। बोल जय जय श्री राम। जय श्री राम। तो भैया जी, एक बात अउ हे, आज दिव्य दरबार लगही, तो दिव्य दरबार के बारे में हमन ला कुछ बता सकत हो, अपन बच्चा मन ला, हमर जो दर्शक मन ला? अब दीप दरबार वइसे हे, आदमी के मन के हारे हार हे, मन के जीते जीत। मन के हारे हार अउ मन के जीते जीत, अउ मन से कर ले दुश्मनी अउ मन से कर ले प्रीत। मन राजा मन परजा, मने हे सब कुछ। दुनिया म मन से बढ़ के कोई चीज नहीं हे। तो मन हे राजा, मन हे परजा, अउ मन म हे भिखारी। मन म हो ध्यानी, मन म ज्ञानी, मन म बने पुजारी। मन म राम, मन म रावण, मन म बने सीता। मन म पढ़े पोथी पुराण, मन म पढ़े गीता। गीता। जय जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद भैया जी, जे आप मन हमर कीमती समय ला दे, हमर जोहार मितान चैनल में बहुत दिल सुकून मिल गे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जय श्री राम।